Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। पंचमहाभूतेरो शरीर पंचतत्व वेगो। महोराय नगरीरे माही एक श्रद्धाळू मयाळू प्रत्येकेर नानक्या मोठेरो सांभाळ करेवाळ, बेटारो संसार जतन करेवाळ, बेटार पुठे पर आशीर्वादेरो हात फेरेवाळ, बेटीन प्रत्येक सणे त्योहारे माय हृदयेर माय रखाडेवाळ, सेर नातो जपन जायवाळ हमार मातोश्री स्वर्गवासी कोताबाई रूपा राठोड ये हमार माईती चले गे। दुःख वेगो सज्जनो। Hello, hello. ये जीवनेर माई सर्वस्व काही मळ जाय, 50 एकर जमीन वग्गी तो होटोच मळ जाय। शरीर जर आजार पडगो, शरीर जर बीमारी माईती होटो तंदुरुस्त वेन डिग्री आहे, परंतु याडी जर एकणा चले गे तो याडी होटो मळेवाळ कोनी। करताणी आता आहे हमार हरिभक्त परायण माधवजी महाराज केलाग की याडी सरीक माया, याडी सरीको जिव्हाळा जगेर माई दुसरो कोई छेनी। याडी हाई निस्वार्थ सेवा करेवाळ छ। पर सज्जनो, साधु संत केमेले छ, आए सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ चले, कितने पहरे जंजीर। सेन जाणू छ। याडीरो चरित्र जिवंत छ, आपण बेटे जको चित्र छ। आपण समाप्त जाळ छा म्हणजे बळ जायवाळ छा आपण। दणदण बळ जायवाळ छा। पण चरित्र जिवंत जर रखाडेर विय, तो माथेर माई शांतता रखाडा, जिभे गोडवा रखाडा, हृदयेर माई प्रेम रखाडा। जीवनेर हॅलो। मरणेर दी गती छ महाराज, एक स्वर्ग गती छ, एक वीर गती छ, आणि एक अधोगती छ। हॅलो। पण अधोगती म्हणजे कमी वयेर माई चलेगो म्हणजे अधोगती कोनी। 100 वर्ष आयुष्य जगो, पण केरी कामी आयोच कोनी। आछे कामेन कधी गोच कोनी। या तो अंगार लगा लगानच, अंगार लगा लगानच मरगो। आणि वैर 100 वर्ष आयुष्य जगो, वो अधोगती मरो। वो अधोगती चलेगो। कमी वयेर माई जावा, परंतु नाम करन जावा। करताणी बोले ज्यादा टाइम छे ते आता आये हुए हरिभक्त परायण हमार गोविंद महाराज ये ठिकाणे पर आये हुए, चौधरी उपस्थितीरे माई आपण कार्यक्रम कररे छा। हॅलो। कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। बोला। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। बोला। सद्गुरूचा राम राम घ्यावा. वा, वा, वा. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा सुद्यावी. राम कृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. हा, हा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आवाजात काय रोशन कमी झाला? आपण पुढे बिघडलो. Hello. Hello. Hello, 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 hello. रे जाव. हाव, आव, आव. हॅलो. अब रे दो. हॅलो. हा, एकदा वाघ सिंह वो बिहार जाहे, एक दन वाघ सिंह वो बिहार जाहे, समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। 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 हाँ, एक दन वाघ सिंह वो बिहार जाहे। आहा। एक दन वाघ सिंह वो बिहार जाहे। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार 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 जाहे। गुरु वशिष्ठ महामुनी ज्ञानी केरो भविष्यवाणी। बोला। श्री राम तो वन भोगिया, किस्मत पलटी खाई। वाह। राजा दशरथ प्राण त्यागिया। हाँ। राजा दशरथ प्राण त्यागिया, वाणी खरी वे जाय। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। एक दन वाघ सिंह वो बिहार जाहे। वाह। एक दन वाघ सिंह वो बिहार जाहे। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। आहा। एक दन वाघ सिंह वो बिहार जाहे। वाह, वाह, वाह। जंगलेरो वाघ आणि सिंह से प्राणीरो राजा रच मायबाप। ऊ भी एक दन बुडो वे जायवाळो छ। ऊ भी एक दन रोगेर माई पकडा जायवाळो छ। आणि पकडाताणी महाराज एक दन वोर सुद्धा स्मशान घाटे पर वोर देहांत वे जायवाळो छ। वोरे पर साधु संत केमेले छ। हा, हा। गर्व आणि अभिमान है रावणे सरीकेन छोडो कोनी, रावणे सरीकेन जर्जर कर नाको। वाघ बणो, सिंह बणो, पण सर्कसे माईर वाघ सिंह मनख्याती प्रेम करच। पण जंगलेर वाघ मत बणो, वाघ बणो, पण सर्कसे माईर बणो। केरी तरी सानिध्य माईर, केर सहवासे माईर बणो। केर मुद्दो छ की संतेर संगतेर माईरा। वा, वा, वा। जीवन बार बार छेनी, साधु संत केमेले छ। हा। केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे, वाळूचे कण रगडिता तेलही गळे। वा, वा, वा। करते रा, जीवनेर भरोसो छेनी। जीवन काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है। वा, वा, वा। ना माँ का है ना चांदी सोने वाले, सुन लो एक दिन ऐसा आएगा, चर्चा होगी गलोगली। गलोगली। करताई साधु संत केलाग, हे मनवा सुंदर कायारो मत कर रे अभिमान, आखिर एक दन जाणू रे वो दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे वो दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे वो दातारे दरबार। कहा किदो अभिमान। या बोल, बोल। धन दौलत माल खजिना येमा बेटो समाधान। हा। मुंडी मोडन धन कमायो, मुंडी मोडन धन कमायो, लागो गरीबेर लार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ मालकेरे दरबार। हे मनवा सुंदर काया रो। बोला। हे मनवा सुंदर काया रो, का किदो अभिमान। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। वा, वा। आखिर एक दन जाणू रे ओ मालकेरे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ मालकेरे दरबार। रूप दीच भिया जगेरे माई, गोरो आणि काळो। पण मनख्यारो स्वरूप जर आछो रो नी, तो पछ काळे मनख्यार बी किंमत मळ जावच। ईज नव्हे नव्हे, एक मनख्या आंधो छ, अपंग छ, वो मनख्यान बी किंमत मळ जाव, मनख्यार स्वरूप आछो चाय। हो, स्वरूप आछो चाय। वा, अहो, वा। गोरो छ, एकदम आछो गोरो दीप मनख्या छ। दखायन सुंदर, हातेर माई पाच अंगठी सोनेरी छ, गळेर माई 2.5-3 तोळारो लॉकेट छ, पण वाणीर माई प्रेम छेनी। ई अलंकार वाणी माई, वाणी म्हणजे अलंकार छ मेरे भाइयो। वा, वा, वा। वाणी समाळो, वाणीर माई प्रेम रखाडो, वाणीर माई गोडवा रखाडो। साधु संत केमेले छ, शक्कर दोगे शक्कर मिलेगी, टक्कर दोगे टक्कर मिलेगी। नेकी का बदला नेक है, बदों को बदी देख ले, औरों का बेड़ा पार कर तो तेरा ही बेड़ा पार है। ये दुनिया मत समझ, ये तो सागर की मझधार है। वा, वा, वा। कारण की इस समाजेर माई तमे हमेन जन्म मळो सज्जनो, येर माई कतरी आपण राखीव जागा करन जायेर छ आपणेन। वा। हो, साधु संत केमेले छ। हो, कोरी चुनरिया आत्मा मोरी, मैल है माया जाल, घर जाऊं कैसे, बाबुल को नजरें मिलाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। ई चुनरी मळी छ, चमड़ी रूपी चादर मळी सज्जनो, येन डाग न लागे दा, येन अहंकारती बचा, येन क्रोधेती बचा, येन व्यसनेती बचा। आणि येन जत्ताणी येन बचायशी, वते ताणी एखाद साधा आपण, एखाद दकाने पर जर आपण वस्तू लाय, तो जीवेर जतन सांभाळ कराछा। कहा की ओन पिसा देन लाय छा कन काछा। वा, वा। वोरे पेक्षा बी ई वस्तू घण महाग छ। एक किरणीर किंमत वेनी, अकिमती शरीर छ सज्जनो। करता येन जतन रखाडा, येन समाळा, येन व्यसनेती बचाला भिया। करता केलाग, गर्भवासे म दुःख भोगो, जन किदो देवेन पुकार। बोला। पल भर भूलू कोनी तोन वंदन बारोबार। वा, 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 वा। भारे ताणी बेईमान वेगो। हा। भारे ताणी बेईमान वेगो, लागो मारे लार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ मालकेरे दरबार। ए मनवा सुंदर काया रो। बोला। मनवा सुंदर काया रो, का किदो अभिमान। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। वा, वा। एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ मालकेरे दरबार। ए, हो, हो, वेळ चलेगी आयो बुढापो, कना भजिया राम राम। ए, वा, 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 वा। तीर्थ व्रत कोनी किदो रे, कोनी किदो आछे काम। वा। खांसी खोकला माही आखिर। हा। वेगो रे बेजार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ मालकेरे दरबार। ए राम नामेरी बांध गठडी, उदय है तारे काम। बोल, बोल। आछे कर्म कर रे प्राणी, लार रिय तारो नाम। वा, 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 वा। कवि सुभाष संगत कीदो। हा, हा। कवि सुभाष संगत कीदो, लागो भजनेरे लार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ दातारे दरबार। आखिर एक दन जाणू रे ओ मालकेरे दरबार। हे मनवा सुंदर काया रो। बोला। हे मनवा सुंदर काया रो, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। गोविंद गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले। ओ भगवाने कदी दान मागा। कुणसो दान माग्या? हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। वा, वा। भगवान फक्त अतराच कर, ई दुर्गंधी शरीरेर वास मत आय देस। ई शरीरेर वास मत आय देस, फुले नाही शरीर छ, जूद चलो जाय देस। कारण की अन मरता मरता बी तारो नाम मारे मुंडे माईती कमी मत वेद प्रभु। बस अतरीच मागणी हो भगवान ते मांगा। हो, भगवान के लागो, मेरे लिए एक आंसू बहा कर तो देख, तेरे लिए बरसात नहीं बरसाऊंगा तो फिर मुझे कहना। मेरे लिए 1 रुपया खर्च करके तो देख, तेरे लिए लाखों का भंडार नहीं दूंगा तो फिर मुझे कहना। मेरे लिए एक पैर दौड़ कर तो देख, तेरे लिए 100 पो नहीं दौड़ूंगा तो फिर मुझे कहना। वाह, वाह, वाह। आसो प्रेम, आसो जिव्हाळो परमात्मा कन छ मेरे भाइयो। हा, हा। भगवान फक्त आपण वाट देखच। हो, जब तब भगवान नामेरो भजन रच, उज मारो आहार छ, अन वो ठिकाणे मरू छु करताई भगवंत कच मेरे भाइयो। वाह। करताई याडी चलेगी, हा। याडीरो जिव्हाळा कमी वेगो, सकाराम। हा। याडीरो जिव्हाळा कमी वेगो। कमी वेगो रे। हा। आ याडी प्रेमे मा एवढी ताकद छ। हा। याडी जर केदीने, वा, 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 वा। वा। देखेरोच काम छे महाराज। हा। याडी जर केदे तो सारी स्वर्गेरो सुख मळ जाव छ। वा, वा, वा। अन वो याडीरे गोदेर माई स्वर्गेरो सुख छ मेरे भाइयो। छ, छ। हो। करताई के लाग? हा। याडी देवेती बी थोरा, याडी देवेती बी थोरा। याडी देवेती बी थोरा, याडी देवेती बी थोरा। याडी, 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 याडी। देवेती बी थोरा, याडी देवेती बी थोरा। ए याडी छे तो ए घरेरी शोभा। वाह। छे तो ए आंगणेरी शोभा। बोला। वोरो फिदेनी उपकार। याडी देवेती बी थोरा, याडी देवेती बी थोरा, याडी देवेती बी थोरा। हा, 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 हा। मामा काब। हा, हमार मातोश्री ओर मोठ बेटी कमलबाई, ओरे सामती कतरा छ? कतरा छ? 100 रुपया, 10,000 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताई मेरे भाइयो, याडी देवेती बी थोर। वाह, वाह, वाह। महाराज साधु संत के मेले छ कि रामचंद्र प्रभु जन वनवासेन र जन दशरथ राजार खबर लागताज रामचंद्र प्रभुर आंखी माईती आसुरी धार चालगी महाराज। वाह, वाह, वाह। जना ओर वसिष्ठ गुरु के लागो, राम, तू ब्रह्मांडेरो स्वामी छी, तार आंखीर माई आसू शोभा देनी। वो केला, म भगवान कोनी रोरो, म एक मार बापेरो बेटा रोरो छु। वाह, वाह, वाह। हो। करताई जीवनेर माई कवडाई मोठो बेटा जरी क्लास 1 ऑफिसर, कवडाई पिसावाळो जरी वेगो महाराज, तरी याडी जर चलेगी नी, तो मनख्या भिकारी वेगो। वाह, स्वामी वाह। तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। वाह, वाह। स्वामी तिन्ही जगाचा, बापा विना भिकारी। सकाराम भाऊ हमार मातोश्री नानक्या बेटा रे सामती 101 रुपया मळे, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करताणी साधु संत के लाग, हा, आई तुझी आठवण येत नाही, असा एकही दिवस नाही, तुझ्या आठवणीशिवाय माझ्याजवळ काहीच उरला नाही। वा। म सारी धन द्रव्य कमा लियू के लागो, पण याडी है वस्तु मार कंती चलेगी। अब आयवाळ कोनी करताणी। हा। वो याडी ना अब लाभेवाळ कोनी सजनो, साधु संत के लाग। हा। आ धुंडेती लाभेनी माता। बोला। अब बोले बा बोलेनी। वा। आ धुंडेती लाभेनी माता। वा। आ बोले बा बोलेनी। धुंडेती लाभेनी माता, बोले बा बोलेनी। सेवा पती हीच महाविष्णूची पूजा, अनुभव नाही दूजा। करता जीवनेर माई याडी बापेर वचन हाई सेती मोठ श्रेष्ठ भक्ती छ मेरे भाइयो। वा, वा। हाई महाविष्णुर पूजा आयेगी। याडी बापे हुंड्या निर्व्यसनी बाल बच्चा जर दखागो हुंड्यांग, तो हनु समज लेरो, ओ याडी बापेन आता स्वर्गेरो सुख छ। वा, वा, वा। अन आपण कतरी सेवा जरी कररे विया, अन आपण जर व्यसनेर आहारी जा मेले विया, आपण जर तांडेर माई केती आछे न रेते विया, तो याडी बापेन आछो वाटेवाळो कोनी। हा। करताई जीवनेर माई आदर्श बाल बच्चा जर नजरे हुंड्या दखागो, तो बेटान, आणि जे बेटी वो सुखी दखागी तो वोन आता स्वर्ग मळ जावछ। वा, वा। करताई शास्त्रेर पुराव छ, करताई जीवनेर माई साधू संत के मेले छ, याडी बापेर, याडी बाप सो थारी